जय जोहार। प्रादेशिक समाचार के साथ मैं रामेश्वरी बघेल। संसद के बजट सत्र के दूसरइया चरण काली ले शुरू होही। ये सत्र के दूसर भाग म कुल 17 बैठक होही अउ 6 अप्रैल तक चलही। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र घलो होरी तिहार के बाद काली ले फेर शुरू होवत हे। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के अखिल भारतीय प्रतिनिधि सभा आज ले हरियाणा के पानीपत म शुरू होगे हे। 14 मार्च तक चलइया ये सभा म देश भर ले 34 संगठन के 1400 ले जादा प्रतिनिधि भाग लेवत हें। सभा ऊपर गोठबात करत डॉक्टर मोहन भागवत ह किहिन कि संघ के लक्ष्य अवइया एक बछर म 1 लाख जगह तक पहुंचना हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म छत्तीसगढ़ राज्य महिला आयोग के डहर ले आयोजित विधिक जागरूकता प्रशिक्षण शिविर सह कार्यशाला के शुभारंभ करिन। ये मउका म मुख्यमंत्री ह महिला आयोग के स्मारिका अउ ऑनलाइन शिकायत बर मोबाइल ऐप छत्तीसगढ़ राज्य महिला आयोग लॉन्च करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर म छत्तीसगढ़ कलार महासभा के महासम्मेलन म शामिल होइन। ये मउका म मुख्यमंत्री ह बहादुर माता कलारिन के जयंती म ऐच्छिक अवकाश अउ महुआ बोर्ड के स्थापना करे के घोषणा करिन। केंद्र सरकार के आर्थिक नीति के विरोध म कांग्रेस ह देश भर म प्रदर्शन करत हे। इही कड़ी म राजधानी रायपुर के अंबेडकर चौक म कांग्रेस कार्यकर्ता मन धरना प्रदर्शन करहीं। एखर बाद राजभवन पहुंच के राज्यपाल ल ज्ञापन घलो सौंपहीं। बलरामपुर जिला म सात माओवादी मन पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दीन हे। एमा तीन महिला माओवादी घलो शामिल हें। अउ केंद्रीय विश्वविद्यालय म दाखिला बर साझा विश्वविद्यालय प्रवेश परीक्षा, सीयूईटी, के आवेदन तिथि अब 30 मार्च तक बढ़ा दे गे हे। त ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।